रहा टुकुर टुकुर। मैं तो देख रहा हूँ जमा रूठ गया। चल, मैं तेरे से बात नहीं करता, मेरा तो दिल ए टूट गया। क्यों? हो गया जुल्म जमा ते दी। न्यू बता, मेरे ते पहला तने राम राम इन ते क्यूकर दे दी? अरे पागल, तेरे से राम राम तो बाद में करूंगी, पहले इनसे तो कर लूं। अच्छा। और? फिर बाद की बात करे है, जमा नी मुंह खोली। एक बात बता, 15 मिनट बीत गई, तू फिर भी नहीं बोली। मैं तेरे से बोलूं, पहले नू बता, तू ऐसे कैसे हो रहा है बेचैन सा? हैं? बेचैन हो रहा है तू। बेचैन तो हो रहा हूँ, जमा सता री है। हाँ। पूछा ना, गर्मी में जमा बुरी हालत होंदी आ रही है। अच्छा, हालत बुरी हो रही है। हालत बुरी हो रही है। फिर कुछ खड़ा होके कुछ मेहनत कर, तेरी गर्मी दूर हो जाएगी। कौन सी मेहनत करनी है? अगले ने जमा जुल्म ठोक दिया। एक डांस करने का मौका मिला था, बीच में गाना रोक दिया। वो तूने ही बंद कराया है। मैंने बंद नहीं कराया। क्यों? जमा सता गए थे, उसने बटन दाब दिया क्योंकि लोग ऊपर आ गए थे। अच्छा, ऊपर आ गए थे। अब क्या करना चाह रहा है? हैं? इब तो थम रागनी गा ल्यो, फिर बताऊंगा क्या करना है। अच्छा, आइए प्रेमी सज्जनों, जैसे कि रागनी का हवाला बता दिया आपके बीच में, आइए सुनते गुरुजी। हाँ, हाँ, तम न्यू सोच रहे होगे, मैं ऊपर क्या खातर चढ़ गो, लकड़हारो सूं मैं। ओ छोरी लकड़हारी। अरे थोड़ी जोर ते बोल, ऊंचा सुणे है, ज्यादा ऊपर चढ़ रहा हूँ। ओ छोरी। हाँ। ओ लकड़हारी। बता। नीचे उतर। नीचे कोन्या उतरूं, पहले तू बता कौन है तू? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर अरे बियाबान में क्यों फड़की? झंडू। हाँ। देख, इसने बोली है, नीचे आ जाएगा जल्दी। मैं क्यों बोलूं, अपना दिल बहला रहा हूँ। ये तो ऊपर चढ़ रहा है, मैं तो तले तो पेडा काटण आ रहा हूँ। अच्छा। हाँ। देख छोरे। हाँ। मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है और मैं चाहती हूँ फटाफट तू जल्दी नीचे आ। मैं नीचे नहीं आता। देख, नीचे आ जा, नहीं तो मैं ऊपर आ जाऊंगी। फिर गड़बड़ काम हो जाएगा, मैं नीचे न्यू नहीं आ रहा। देख, जंगल बियाबान में सूट में जड़े सितारे और फौजी दी लिपस्टिक, आहा। तू कोई लुगाई कोना, तू कोई चुड़ैल है। ओए! मैं नहीं आता। मैं चुड़ैल नहीं हूँ। और? मैं एक लड़की हूँ। लड़की है? हाँ। आना पड़ेगा। जी, बिल्कुल। बता। आ गया? हाँ। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? जी। मेरे तै करेगी? हाँ। उदल फौजी तै कर लियो, बैठे उगड़ू। ना, उनसे तो बाद में बात करूंगी, पहले तेरे से बात करूंगी। मेरे तै करेगी? तू राजी है तो फिर सब राजी। तो कर फिर बात, के बात करनी है? तेरे से ये बात करनी है। ये जो मेरा दिल है ना, दिल। दिल? मेरा दिल आ गया तेरे पे। तेरा दिल आ गया मेरे पे? हाँ। बड़ी अच्छी बात, ताऊ मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल भी कोई आने की चीज है? दिल आने की चीज होती है। अच्छा। मेरा दिल आ गया तेरे पे। फिर मैं क्या करूं? अब क्या करना है? हाँ। अब आपको मेरे साथ में शादी करना है। शादी? जी। शादी क्या होया करे? झंडू। हाँ। शादी की नहीं पता इसने। अरे इसने के बेरा है, जमा टूट गया। एक बार ब्याह करवाया था, मैं तो शादी शुदी सब कुछ भूल गया। तेरा ब्याह हो लिया? होण की बात ना करे, हाथ जोड़ के नाटू हूँ। 35 साल पहला गलती हुई थी, आज लग चक्कर काटू हूँ। मन्ने लगता है तेरी लुगाई तन्ने पीटती बहुत है। आए, उसकी बात ना करे, सपन्या में खोऊं हूँ। तन्ने के बेरा मेरी हालत का, मैं तो लत्ते भी अपना आप धोऊं। देख, तेरी लुगाई बड़ी भुंडी है, फिर मैं ऐसी नहीं हूँ, मैं तो इसकी बहुत सेवा करूंगी और जो कहेगा वो काम करूंगी मैं तो। वा भी न्यूए कहे करदी, सपन्या में खोना पड़े है। इब वा भी बदल गई, सारा काम करके उसका रुमाल भी मन्ने धोना पड़े है। अच्छा। और? देख छोरे, हाँ। तन्ने शादी की नहीं पता? शादी नहीं पता, पहला खोल के बता, क्या होया करे शादी? अच्छा। हाँ। चल, शादी की नहीं जानता, ब्याह तो जानता होगा? कोना जानता। ब्याह भी नहीं जानता? ना। Love marriage? अरे तू मेरी माँ, साफ साफ बता ना, क्या करवाबो चाह सा? साफ साफ कैसे बताऊं झंडू, तू बता दिए एक बार, समझिए इसने। इसने के समझाऊं अपन? यो भी सुहागरात ही जाणे, ब्याह यो भी नहीं जानता। अरे तू चिंता ना करे, अपना दिल बहला ले, और तो बाद में देखांगे, एक बार तो ब्याह करवा ले। हाँ, देख, ये हुई ना बात। अच्छा। अब मैं तेरे साथ में शादी करना चाहती हूँ और तू भी फटाफट राजी हो जा। राजी हो जाऊं? हाँ। मेरी बात सुन ले, रमणी कहती। सुन ले। हाँ। प्यार चाहिए सै। प्यार चाहिए सै? हाँ। किमे और ले ले, प्यार ही लेवेगी? जी। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। मन्ने भी चाहिए राजकुमार। ओए! हाँ। यो ले ले। यो तो तू ले ले, देख नोट भी खड़ा करके दे है। पता है किस लिए दिए ये? हाँ। यो दिए हमारे शादी के कन्यादान। कन्यादान कोन्या, यो भात भरे है। अच्छा। हाँ। देख, अभी तू ये क्या कर रहा था मेरी गेल में? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मन्ने सोची म्हारे जंगल में ये झोटा झोटी घुल्या करे नु, मगर तू भी घुल रही सा, मैं भी कर दियो काम। अच्छा। हाँ। अच्छा, एक बात बता, तेरे घर में मेरे जैसी, हाँ। तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी, मेरे घर में तेरे जिसी मेरी माँ है। ओए! हाँ। मैं माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान। जवान कोन्या। जवान नहीं है? ना। झंडू, बात बन गई। क्या की? कुंवारा है, अभी ब्याह नहीं हुआ इसका। बन गई तो अपना दिल बहला ले। क्यों? मैं तो हाथ जोड़ के नाटू हूँ, इसने मना ले। अच्छा, सुन मेरी बात। हाँ। अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे आवे से, अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे आवे से, कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, रोने वाला ना कोई रोने वाली, जनाबे आली, आपका क्या होगा? हो देख तेरी, हाँ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। बुगले बरगी, तू बुगले बरगी धोली, इसका काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ कृष्ण राधा रही रुकमर काले के संगे, ओ राधा कृष्ण रही कृष्ण काले के संगे। कंगले गेल्या, इस कंगले गेल्या शादी करके जोवेगी जंग। अच्छा। इस कंगले गेल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रहा मलंग। ओ पूरा हो रहा मलंग। अभी नार चाहिए से। पेट गुजारा करने में रोजगार चाहिए से। पेट गुजारा करने में रोजगार चाहिए से। ओ कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं, कभी अखियां मिलाऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी कभी रहूं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। और दोनों बच्चों की रागनी पर खुश होकर के आपके नजदीकी गांव उजोली गांव से भाई देव हमारे बीच में हैं। बड़े अच्छे राइटर हैं, जितने भी डीजे के गाने हैं वो गाने लिखते हैं, रिकॉर्डिंग भी करवाते हैं रेवाड़ी में। और भाई अपने देवेंद्र फौजी के कई जितने हिट पे हिट गाने हैं, भाई देव के ही लिखे हुए हैं। और देव भाई इन दोनों कलाकारों को 500-500 रुपए से सम्मानित करते हैं। जोरदार ताली देव उजोली के लिए, जोरदार ताली। चलिए भैया। और छोरे, हाँ। एक बात बता, दो पूछ। इतनी देर हो गई मुझे तुझसे बात करते हुए, पर अब तक मुझे ये भी नहीं पता कि तेरा नाम क्या है, तू कहाँ का रहने वाला है, तेरे माँ बाप का नाम क्या है, मुझे तो कुछ भी नहीं पता। तू है कौन? मन्ने भी तेरी नहीं पता। बड़े बुजुर्ग न्यू कहा करें, न्यू गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। पहले अपनी बता, फिर मेरी बूझ। अच्छा, पहले अपनी बताऊं? हाँ। तो मेरी सुन, मैं कौन हूँ और मेरा क्या नाम है? मैं भी गैला गैली बता दूँ। अच्छा, सुन। तू सुन ले। हाँ। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। ओ जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने, इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। तन्ने महल हवेली, तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। मेरी बात सुन छोरे। हाँ। आपने अपना नाम क्या बताया? सत्यवान। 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 आपका नाम सत्यवान है तो मेरा नाम है सावित्री। अच्छा। मिल गई जोड़ी हमारी वैसी। क्यूकर? नाम राशि एक है, देख। राशियां तो कुछ नहीं होता, राशि राम की रावण की भी एक थी, कंस की कुंभकर्ण की, कंस की और थोड़ा रास्ता छोड़ दो। सिस्टम खराब हो जा राशियां में। हाँ। अच्छा। हाँ। देख छोरे, मुझे कुछ नहीं पता। अच्छा, नू बता, तू शादी क्यों नहीं करना चाहता? आइए जी, आइए। शादी क्यों नहीं करना चाहता? हाँ। थोड़ी देर में बताऊंगा, एक बार वो बजा ले। परे चलो। ठीक है, तो सुन, कह दे। आ जी गुरुजी। हाँ। ए, ए। ये पूछ के पूछे थी। शादी तू क्यों नहीं करना चाहता? मैं ब्याह नहीं नहीं करना चाहता। हाँ। मैं रहूंगा रांडा। क्यों? रांडा की मौज है दुनिया में। पागल, रांडे इंसान की कोई मौज नहीं है। बावली, सबकी मौज ही रांडा की है। देख फौजी जी बैठे रांडे, इनकी कोई मौज नहीं है। क्यों फौजी साहब? मौज क्यों नहीं? अच्छा। 10-10 हैं। 10-10? पांच लीगल और पांच इनलीगल। ओहो। और तो पांच, देख, हाँ। फौजी भाई मौज कर रहे हैं ना, शादी इनकी होगी तभी तो मौज कर रहे हैं। मन्ने नहीं करनी मौज। देख, आजकल कुंवारा की मौज, मोदी रांडो, रामदेव रांडो, अर वा पप्पू, पप्पू जाणे है तू? कौन पप्पू? राहुल गांधी, वा भी रांडो, मैं भी रांडा। अच्छा, तू भी रांडा? हाँ। मगर रांडे इंसान की कोई मौज नहीं होती, जो शादीशुदा इंसान की मौज होती है। हम बस शादीशुदा, रात के 8 बज जाओ, दिमाग में टेंशन हो जाए, घर भी जाना है। रांडा किते खाओ, किते सो, कोई टेंशन नहीं। अच्छा। हाँ। देख, शादी तो तुझे मेरे साथ में करनी होगी। मैं नहीं करता। नहीं करेगा? ना। पर मैं करके रहूंगी। कर कर आगी? हाँ। कर ले तो आजा। सुन ने। हाँ। चाहिए से। जदी मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। जदी मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। अरे चाहो तुम चाहे जहाँ, याद करेंगे हम। चाहो तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़का दुनिया में है, जो दे सकता है अपनी जान। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे देख सावित्री, मेरी बात सुन। क्या? आप एक राजा की लड़की हो, राजकुमारी हो, आपने राजाओं के अनेकों ठाट ऐशो आराम भोगे होंगे। मैं एक गरीब निर्धन लकड़हारा हूँ, मेरी तेरी जोड़ी नहीं मिलती। अरे कोई बात नहीं पिया जी, आप जैसे रखोगे मैं वैसे रह लूंगी। इतनी छोटी सी एक रोटी खाऊंगी, एक जोड़ी लत्ते में रह लूंगी। इतनी छोटी रोटी? और? मैं पूरे दिन लकड़ी काट के दो वक्त का खाना अपना और अपने माँ बापों को जुटा पाता हूँ। दो रोटी ल्याऊं हूँ, दो में तो तू के खाओगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम भाई इतनी इतनी किते ना, फिर एक बिलांद लागी पूरी तू। मेरी बात सुन ले, तेरा मेरा सिस्टम बैठेगा नहीं। अच्छा, नू बताओ। हाँ। आप लोग घर में टोटल कितने मेंबर हो? टोटल कितने? हाँ। एक मैं, एक मेरा पिताजी बाबू अंधा है वो, मेरी माँ भी आंधी, दो अंधे मेरे माँ बाप, तीसरा मैं। अच्छा, एक तू, एक तेरा बापू, बाबू। एक तेरी माँ। माँ, तीनों आंधे। मतलब मैं ठीक हूँ, मेरी माँ और मेरे बाबू आंधे। दोनों अंधे हैं। घर में दो खाट हैं। अच्छा। एक पे मेरी माँ सो जा, एक पे मेरा बाबू सो जा। अच्छा। घर में दो ओढ़न की चादर है, एक मेरा बाबू ओढ़ ले, एक मेरी माँ ओढ़ ले। ओके। और उनके बीच में मैं सो जाऊं तले पसर के। तू कड़े सोवेगी? कोई बात नहीं जी, बीच में मैं भी सो लूंगी। फिर मेरे माँ बाप मेरे धोरे लेट रहे, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। तेरे संग में, ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले साजी मत ना फूके लहू। बेग राज कर ले साजी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिएगा। मेरी बात सुन ले सावित्री, मैं तेरे तै ब्याह तो कर लूंगा, पर इसा ना हो, मेरे अंधे माँ बाप, उनकी सेवा करणिया मैं एक हूँ। काल न मैं जंगल में लकड़ी काटण जाऊं और घरां तू मेरे माँ बाप की लकड़ी काटे तैयार पावे, मन्ने इस बात का वचन दे कि मेरे तै ज्यादा सेवा मेरे माँ बाप की तू करेगी। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं उनकी सेवा करती हूँ। झंडू की कसम खाती हूँ। हैं? या किसकी कसम खावे, जमा टूल गी। तू के बेरा कौन करेगी, हुरे मेरा आली कसम भूल गी। देख, मैं आपसे पहले उनकी सेवा करूंगी, बस तू एक बार शादी की हाँ भर ले। फिर ठीक है। के? घरबारी ने नारी ताबेदार चाहिए से।